लयदारी है। हाँ अब तो कथा पूजा होइए गोल बा। तो फिर बेवकूफिए न बा फिर दोबारा कथा पूजा करा हो। हां लयदारी होखे। चाचा हमरा के दोस्त मत देबले ना ना ऐसे कि ना वही बैच कहीं कार्यक्रम करावता। पुरानिया लोग के बस के कुछ बात ना। तू कहबा के सुखनंदन यादव को बुलावो हाकिम चौधरी के बढ़िया प्रसंग आइलो तो नहीं कहले कहे तब चंदा उसिल के तू ही कर हमनी के घर जाता नहीं तरह सबके बढ़ जाए पर कि ना सही बताई। अनिल सिंह जी प्रधान जी पुरस्कार दिल बनी हमारा तो तने दिक्कत होता बाकी लयदारी सुन के हिंकर मुंह नहीं के हंसत हिंकर बैकग्राउंड भी फुका था देखा जब आदत नहीं खे तौन काम तू मत कर। हमने के आदत बा रोज के तारा आदत नहीं खे अर्जुन भैया मना कनी है बैरी है कि मन ले है ना आरसी के चॉकलेट वाला सट सट दुगो मार ले जब आदत नहीं खे साफ गंभीर भइल बड़े बुझाता के एम्स में भर्ती बा आंख छोट छोट रहे आंख छोट छोट भी कल हमरा कहल है कि समुद्र शौक हमें बबुआ चीन गई कम बात नहीं कही तो 4-4 साल में लोग चिन्हे बाकी अब लयदारी के फरमाइश बा ले लो एगो का 3-3 गीत के तब रही का जी अर्जुन भैया एगो भजन भई 2-2 गो लयदार और निकाला तनी सुहाग रात वाला ऐसा गीत गावल जाला जो ना कहीं जवाब दे पाओ। बहुत सुंदर सुहाग रात के दिन बाद दुल्हन आके सेज पर का भइल फूल उल सजा के बैठल बाड़ी। हमने के यहाँ फूल पूजा में भी लगेला सुहाग रात में भी लगेला जन्मदिन में भी सजावल जाला। कहाँ बैठल बाड़ी ऐसे कोनवा एगो लइको ना बैठल हो जन्मदिन रहे घर में हम अजीत जिदिया गोल छोट रहे अभी अपने बाबू से कहते पापा जन्मदिन में फुलौना क्यों फोड़ते हैं टॉप टॉप लइका फोड़ता सब फुलौना क्यों फोड़ते हैं कहले कि बेटा फोड़ल जाला जिदिया गोल नहीं पापा फुलौना क्यों फोड़ते हैं तो अगर पापा कैसे आया कहता सरबिया बेटा फुलौना इसलिए फोड़ते हैं जन्मदिन के दिन क्योंकि एक फुलौना फूटा था तो तू बाहर आया था इसलिए फोड़ के याद करते हैं। खुशी खुशी बोला डाला फुलौना रहे हद बेइज्जता बना देले बड़ा सले। कहाँ ही बैठल बड़ी या त जानू जानू मुस्किया तो बड़ू रो तो बड़ू एक माने मुस्किया तारू की सुहाग रात हो रो तारू डोरे ए अजीत भाई वो भी या सुहाग रात के दिन हंसत रहे ये कहले काहे हंसलू हो तो कहते मैं जानती हूँ जिसमें परमाणु बम भड़क चुका है तू पटाखा लेके आया बोला एक बाल भी बाका नहीं होगा गुंजन जानू जानू ढेर दर्द बका मत रो रात के दिन रो के जनावा मत के एकदम प्लेन बाड़ू मूत रो बाहर तारू सुहागरात के दिन बा का कोई स्वामी जी हमार दीवाना के बड़ी याद आवत सब के याद आता एजा सेज पर बड़ो दीवाना के याद आता हम लइकाई में नैहर में एगो गलती कइले रहनी मगर बाद में सुधार गइनी एगो लइका से प्यार करत रहनी मोबाइल में चोरी छुप के एक दिन लइकावा के बोलाईनी उनकर गोराई देख के बाप रे बाप उनकर गोराई देख के हम भड़क गईनी ए जानू वो खाली कोरिया ना रहे वो मऊगो रहे कैसे जाननी जब हम देहिया पर हाथ फिरनी ना ता उनका हमार आंगुरिया उनकर कनबली में फंस गई। अरे जाय दे दादा हमारा तबो मजूर बड़ो निमन आदमी ना राखी ताकि लंगड़ आदमी का करी का दोसर छाछ पर चढ़बे ना करी तू तो प्रेमे न कोइले बाड़ू एगो सीमा हैदरवा भी 3 देश टॉप के आगो सचिन से बियाह कइले बियाह हम सीमा हैदर पर गरम नहीं की 3-3 गो लइका लेके आइली
हम गौरव बानी सचिनवा पर का ऊ सरवा कतना मौगा हवा गाय के 3 गो बछरू सहित पोसता लेके जाते चार गो बोला बोला करला जी नहीं खेलागत रोवता रही बिल्लो के कहतर की राजा जी कि भले हो गइल हमरो तुमार बाकी सुन लो ये दिलवा के दर्द हो सेनुरा लगा के गुनाह मोइले बानो ये आवे बिरयानी कहतर के बोला मुआ सेनुरा लगा के गुनाह मोइले बानो बिना जान हो बिना जान के शरीर से बियाह कइल बाड़ो बिना जान के शरीर से बियाह कइल बाड़ो हमरा के 1000 रुपया पुरस्कार दल बने संग संग मंटू सिंह प्रधान पद के प्रत्याशी बने भैया के बहुत बहुत पुरस्कार हार्दिक प्रणाम करता और बा तन बाटे जामन बाटे कहीं औरी प्यार वाली बात बा कहत बानी सो मुन्ना सिंह बघेला जी बेलहरी के ड्राइवर साहब पुरस्कार दल बने हार्दिक प्रणाम करते हैं तन बाटे जामन बाटे कहीं औरी प्यार वाली बात बा कहत बानी सो जवन मन करो का जवन मन करो का सलाह कोइले बाड़ो बिना जान बिना जान
धनु बाबा रहुआ ना आए नहीं हम पर तने आई आई गोनू बाबा एगो माला रहुआ के धनु बाबा गोनू बाबा दोनों आदमी आई बाबा आई ना धनु बाबा गोनू बाबा दोनों आदमी के संग आई बाबा मंटू जी रहने का के करला जी हमने के तो शुगर हो गइल बा यादाश्त अर्जुन भैया कमजोर हो गइल आ जरा शुगर बा यादाश्त ले ली आंख के लाइट ले ली एगो और कमी होला सरकारे ढाई दी कतनो साइन कर चापा कर ले पास ना हो लड़े खरा ना हो अब जरा भइल बा हमार बात तू बुझत जरा नहीं के भइलू ना बुझे एगो माला हमरा गोनू बाबा धन्य बाबा लयदारों के लयदार बाबा आ कोई नहीं हमारे गलती से मुंह से निकल गई। भूपेश भैया बीच में कपवा जावे ही बीच में तो लगातार माला दे तो लोग कहे कि पैसे खातिर माला पहनावत 1000 रुपया हमरा गोनू बाबा आ संग संग धनु बाबा जुगल जोड़ी है वाह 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 रहे दी कई गो जग प्रोजन लगातार परत से घर वाह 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 जय हो बोला जाने बनवा जाने दो अंतर है गाना हां 4 अंतर नहीं करे तार के हुए गुंजन केरो ले जाओ अजीत गुंजन ना विशाल जी रहले विशाल जी तन्या जे रोलू एक आदमी के सारो तहारा आइला सुनी हकीम ये कहीं रो आ जाए जी एक आदमी एलमन खाली खाली घर लोक लाई देख के लाई लगता ना तो हम रहती ना आइया खाली लोक लाज घर परिवार के और बींद उनकर करे जाके काहे हजारों हजार पुरस्कार आए हार्दिक प्रणाम करते हैं जब भगवान रुआ सबके बनौले रहे हमारा आवाज में मेहनत पड़ेला गाओ तो बनी लूट पड़ता नु हई आँख खोल कर सुनब तो भाई अजीत हलचल गावता रहे आ जहाँ आँख बन करके सुनब यही कि बिजली रानी कोहरा तरिया के मन पर चारों ओर से लेडीज होने जेंट्स एक आधे ओर से तो कुह के कौन गलती कले मर्द के अंगूठी चाकर चाकर होले मौगा हमारे से जता ना नुकीली बनाओ सन नागिन और की दोस्त सुन ली बिछिया खाने बनवाई खाली लोग घर परिवार के और करे जाके फिर पुरस्कार हमरा गोनू बाबा 1000 फिर रुपया पुरस्कार दिल बनी हार्दिक पलाई करते बाबा का पद प्रतिष्ठा बना सोनू संग दिल ना परवाह होइले मानो बिना जान हो बिना जान के शरीर से बियाह कोइले बानो के शरीर से बियाह कोइले बड़ो शरीर से